Good evening. आज हम लोग आए थे मानक जग, जहाँ पे यज्ञ का कार्यक्रम हो रहा था। आज लास्ट भी हो गया। तो ये मेरी माँ है और ये मेरे सेकंड वाली बहन है। चलो चलो, इंट्रो दो। और वो पीछे मेरे पापा आ रहे हैं। इसको तो जानते हो, ये मेरा लल्ला है। कितना खुश हो गया है, कितना खुश हो गया है। जय जय गुरुदेव। ज्यादा मेहनत नहीं करना है, ताली बजाना है। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए। राधे राधे। आधा रात के गा चंदवा बइगा। मैं तो राखूंगी सारी। यमुना किनारे मेरो गाँव रे, चले आना सांवरिया। यमुना किनारे मेरो गाँव रे, चले आना सांवरिया। यमुना किनारे मेरो गाँव रे, चले आना सांवरिया। किनारे मेरो गाँव रे, चले आना सांवरिया। यशवंत पटेल परिवार, 200 रुपया। दर्शन लाल जी बरिहा एवं पूरा परिवार बन लोहजर से हैं, आएंगे भैया दर्शन। सब पैदल पैदल जाथे, बहुत आदमी है। देखो। एती पाछू डहन बहुत ज्यादा आदमी आथे, देखो। वहाँ दे, वहाँ दे, बहुत दूर तक। हाय, हेलो। अउ ए दे हरे मोर मौसी, ए मोर मौसी माँ हरे, अउ ए हरे मोर बहिनी। हेलो, जय जोहार, संगवारी हो। अउ ए दे मोर ननद आथे ला कभू नहीं मिले हो। हाय। आज अउ ए मोर चाची हरे। ए बब्बू हे। तो ए इतीच रास्ता में ना हमर मम्मी के गौठान भी पड़थे, तो बस वहीं जावत हन। तो दे कांटा खूंटी हाबे ते डहर ले जावत हन। तो ए हमन पहुंच गेन माँ मन के गौठान में। तो एमे ना एमन मछली पालन करे हे, अउ वहाँ पास सब्जी वब्जी भी लगा हे, बट एमे करंट हे बाबा, अंदर नहीं जा सकन। तो ए दे। चलो, तोर गौठान के कुछ बता दे। अंदर नहीं जाबो, नहीं, चलो। एला मैं छू के देखा तो झटका हावे कि नहीं है। नहीं है तो मैं अंदर जात हूँ। चोर, चोर, चोर। हमर गौठान में मैं अंदर जात हूँ, झटका नहीं है तो। अउ आ सकथो मोर फैन आवत हे कि ना? ये देखो, इतना भागते हुए आ रही है, मतलब मोर फैन हरे लागथे। हमन ह आ गेन गौठान के अंदर में, तो देखथन एमन काय काय लगा हे। सब्जी भाजी लगा हे, ओमे लाल भाजी हे, एमे मूली हे, अउ वो जगह बरबट्टी हे, अभी ढंग से होय नहीं हे। हाँ, खाए के लिए, खाए के लिए। आओ, मैं तुम्हारा देखाहूँ मोर गोबर खरीदी के ला। आओ, आओ, आओ बच्चे हो। कौन कौन बच्चे हैं? चलो इधर आओ। वो एक लड़की होती बचे है वहाँ। मेरी फैन का, फैन। अंजलि। मेरी बिटिया है ये। आप मन जानते हो गौठान के बारे में? वो मोर कका हरे, भूपेश बघेल है। कका ला जानते हो? ओकर भतीजी है। इतना सारा गोबर खरीदी करे हो। गोबर खरीदी करे हो। धान भी बो दे हे थोड़ा से खातू में। गोबर खरीदी में 10 टंकी तैयार हो गए हैं। अच्छा। और यहाँ बता मम्मी। ये मेरी सबसे छोटी बेटी सुधा है। और ये मेरी बेटी चौथा नंबर वाली जयू है। मैं कौन हूँ? ये मेरी तीसरा नंबर वाली बेटी मोनू है। और मैं, और ये मेरे दूसरा नंबर वाली कुसुम है। और हमारी बड़ी दीदी को तो देख चुके हैं। और ये मेरी छोटी बहन है, ये इनसे मिलो। फलानिन, फलानिन। फलानिन, फलानिन। और ये मेरी भतीजी है। काजू। और ये मेरा नाती है, इनसे मिलो। तो चल, आज के काय तुंहर, वो का बोलथे इंग्लिश में, एक्सपीरियंस रहिस हे, तेला बताओ भाई। अनुभव तो अच्छा रहिस। हाँ। हमारा राम पूरा 2 दिन में आए। और ये मोर गोठियानी दे, सीधा ना बजे। हाँ, ले, ले, अब ये धुमकाथे, ले भाई। राम सीता जानकी के कथा सुनाइस गोवर्धन शरण महाराज व्यास जी ने। हाँ, तो हमन हा वो कथा ल सुन के बहुत खुश हो गेन। मन ही मन में नाचे हन। और थोड़ा ठमके भी हन। आ ये मोर बेटी हरे कुसुम। हाँ, हाँ, मैं एकर बेटी हरे। सब्सक्राइब कर दू। सब्सक्राइब कर दू, सब्सक्राइब कर दू मोर चैनल ला। सब्सक्राइब कर दू, बेल बटन ला इसे दबा भी दू। हाँ। और आज के वीडियो आप मन ला कैसे लागिस तेला जरूर बताहू। बस आज बर अतनी। और कोई कुछ बोलना चाहत हो? लाइक करना, कमेंट करना, सब्सक्राइब करना, बेल आइकन घंटी के बटन रखे ना, ओकर दबा दू, याद से। बाय बाय।